हाँ जी, राम राम जी सारया नै। के कमा रे सो? ठीक ठाक सो सारे? तो आड़ै दादी लाग री थी गाजर धोण, म्हैस्यां नै गेरण खातर पाड़ के ल्या री थी। दूध आली म्हैस्यां नै गेर दे नै गाजर, जाड्यां में तो दूध बधै है इनतै। अर खेत की तो फेर और भी बढ़िया हो, मीठी हो और भी स्वाद लागै। तो रोज गेर दिया करै है आधी आधी। धोया नै एक तो बाखड़ी है इसनै अर ताजा सै इसनै। अर मैं आगी थी फेर म्हैस बांधण नै, 11:30 का, 12 का इसा टेम हो रहा था। घाम आ गया था म्हैस्यां नै। तो आड़ै एक नै छोड़ गी पहले पाणी पीण खातर। अरे तेज तेज इतनी दिखूं हूँ, स्पीड तेज कर राखी सै। अर फेर दूसरी नै ले आई थी, मखा दोनुआं नै दो दो, दो दो करके नै फेर प्या दूँ, तावली पी लेंगी। मखा रोटी खा के जोटा ला लूँ फेर, अर उसमें कई बार लाग ज्या। तो रोटी खा के जोटा ला के फेर दूध ताता धरया पहले तो, अर फेर मखा ल्या इन्नै भी बांध दूँ सारियां नै। अर लाइट थी कोनी, जै न्यू कहूँ तो भी नुहा द्यो इन्नै, ओ जिब भी कोनी नुहावैं। अर मेरे पर इतना बणदा नी, के करां री इसी भूंडी सुहांदी नहीं। तो न्यू कहा कर, म्हारी दादी कहा करदी, बोले, थके पराकम शेर के अर गधे गाम के मां। तो भाई पराकम थक जाए जब सबके मापै देखणा पड़ै है अर आपां रहणा पड़ै है। डरदी कोनी करदी, और तो कर तो ल्यूं घणा सा, तो बस जरूरी जरूरी ए करूँ हूँ। कदे मखा कुछ दिक्कत हो ज्या इस मारणी है मंजिया तो। इसमें कट्टे पड़े हैं चाकी आले में दो बाजरे के, एक तो खड़्या है अर एक पड़्या है। अर मैं उन्नै ठांदी नी, बोझ घणा है ज्यां तै, अर दूसरा कोई उन्नै ठा के नै एकलो भी जड़ै जगह होया करै, उड़ै धरदा नी। न्यू भी देखणा पड़ेगा तो इब। अब क्यूकरे पड़्या रहो, क्यों शुरू में न्यू काम लागगी, न्यू या त्या होगी मेरी। कोई चीज कित्तै पड़ी थी, कोई कित्तै पड़ी थी, अर उन्नै न्यू ठा ठा संगवाण लागगी। तो हो सकै ज्यां तो हो गया हो, तो इब डरदी छेड़दी नी क्याहें नै भी, कित्तै किमे पड़्या रहो। बोझ की चीज नै मतलब, औरां नै तो ले ठाऊँ करूँ सूं, बोझ आली नै कोनी ठांदी। तो चली जागा, हो जागा न्यूए। म्हैस बांध दी सारी, प्या प्या के नै पाणी, गां रह री सै। वा बांध दी थी, कटड़ी बांध दी थी। फेर यो ऐसा हाल मचा दे, देख ले, तड़कै ही बांधी थी। अर 5-4 घंटे में इसा कर दिया, तो ये सारा गोबर कट्ठा करूँगी, फेर इसनै सामरूंगी, फेर जाके भीतर का करूँगी किमे बर्तन बर्तन, रसोई सारा न्यू पड़्या सै, पाछै काम लागांगे। यो करके नै भीतर लगा तो घाम होण लाग गया तेज जमा ए। अर फेर वो बरत पहल्यां बांधै तो फेर भीतरला ठाण सुखदा कोनी, रात नै भी बांधै सै ना। ज्यां तै तो थोड़ी सी बार घाम लाग ले, मखा इतना घणा तो कोनी होंदा कि भाई जमा ए ससकण लाग ज्या। अर फेर वो भय भी हो ज्या है गाभण म्हैस, ज्यां तै मखा कोई दिक्कत हो ज्या तो ज्यां बांध भी द्यां, रहवै तो सारा दिन ओळ सोळ इनकी। तड़कै तो आड़ै बांधी थी, फेर भीतर बांधी सै। फेर सामरण लागी थी, क्यों 3 बजे फेर बंधेंगी आड़ै, तो इतना सूख ज्यागा, मखा 12 बजे रहे सैं। तो यो सारा न्यू उनका सामर की, फेर तोड़ का सामर की, मोरी धो धा की गेरया फेर सांझ का था। ठुआण आला रासा रहवै है, कोई ठुआणिया कोनी पावै। पहले दादी पर ठुआ लिया करदी तो दादी के ऊपर लगा हाथ कोनी जा, फेर मेरा हंगा घणा लागै। ज्यां तै इब वो काम भी कोनी करणा तो दादी पर भी कोनी ठुआणा। फेर यो पड़्या ए रह ज्या है। कोई ठुआ के सिर पर धरणी आओ ना, जब गेरूं। फेर भीतर आगी थी, बर्तन करण लागी थी भीतर आके नै। थोड़ी सी बार तो बैठी, बेल्ट कोनी लागी जा रही थी, या फेर आके लाई, इतनी बार में दर्द होणा शुरू हो गया। लापरवाही भी कर दी हूँ कोई कोई। मखा बांध्या नै के घणी वार लागै है, फेर सामर देणी कोडा मुद्दा होणा पड़ै ना। इसमें फट्टी सी सै तीन, एक तो गेल नै कड़ में सै अर दो ए साइडां में है, तो वा इसी कसूती कढ़ण लाग ज्या है। बैठ देणी। जांघां में तो ज्यां तै लाई कोनी री था खड़ी होण का काम यो, खड़्या होया कोनी जा, ज्यां तै लाणी पड़े फिर या। तो ओड़ै घी धर राख्या था ताकी नै, पहले मखा इसनै रसोई नै संगवा द्यूं, फिर ताऊंगी इसनै, फिर करूंगी मखा। अर एक काल जणू तड़कै ही फिर वाई सौरी करण लाग रही हूँ इसकी, गेरी थी बणा की, अर फिर या दूसरी शुरू कर ली थी। तो बर्तन सारे करके नै फिर इंडक्शन अर यो चूल्हा ये सारे साफ करे। तो एक लाडो बूझै थी कि आंटी, इंडक्शन कितना का आया, वीडियो बताइयो। तो बेटा, 2500 का आ रहा है, 2500 रुपया का। दिल्ली तै मंगवाया था, कपिल दिल्ली रहवै था जब का ल्यावड़ा सै। अर ठीक चाल रहा है, इब ताईं बढ़िया चाल रहा है। और भी एक लाडो सै हरियाणवी खत्री ब्लॉग नाम तै चैनल सै, उस लाडो की बेटी का जन्मदिन सै, शिखा नाम सै बेटी का। बीएससी नर्सिंग की पढ़ाई करै है लाडो। तो बेटा, जन्मदिन की बहुत बहुत मुबारकबाद हो मेरी बेटी नै, पढ़ लिख के नै खूब अच्छी सुथरी नौकरी मिलै मेरी लाडो नै, अपणा माँ बाप का नाम रोशन करै खूब, अच्छे जिंदगी के सारे सुख मिलै मेरी बेटी नै। तो वही फेर लागी थी स्लैब नै साफ करण। यो ही तोड़ तो करके नै फेर घी और ठा के धर दिया था। नखारण का ही हो रहा था, फिर मखा एक बार इसनै कर द्यूं, फिर नखारूंगी इसनै। फिर यो चूल्हा चाल्हा साफ करया, सारा न्यू है, एक बार कपड़ा सा लाग ज्या ना, तो थोड़ा सा ठीक हो ज्या, ढंग का हो ज्या। भूंडा हाल तो फिर भी भूंडा ही लागै सै। ना राखणा चाहिए, बोल्या बीरबानी अर घर की बानी, बीरबानी के हों सैं ये काम तो सारे। फिर करैं सैं सब अपणा अपणा हिसाब तै। काम चलाऊ सा मैं भी कर ल्यूं सूं। सारे कासण कुसण करके, यो करके फिर बाल्टी भी धो के धर दी थी, इसमें ताता पाणी ल्या री थी। ताता पाणी तै साफ हो ज्या कासण, और पड़ेगी किमे 5-10 दिन जरूरत, सांझ के तो कोनी पड़दी, तड़कै ही पड़ै है, तड़कै क्यों चीकणे हो ज्या हैं, ये क्या लागै रोटियां पै जब। अर ऊँ भी तड़कै ही सीळा पाणी पावै सै, सांझ के ठीक पावै, सांझ के फिर इस तै टूटी तळै मांज ल्यां। फिर मखा ल्या लाग्या थी तो घी नै भी नखार द्यूं, भूल ज्यांगी तो फिर उल्टा जम ज्यागा यो। भूल री हूँ रे एक बार तो, बाहर तै ताकी ल्याई ना, देगचे में तै, चाटाळ में तै। अर फिर धर के नै रोटी पाणी बणाई खाई, अर मखा रोटी खा के फिर नखारी, इतनै भूल गई, झोटा लाण का टेम हो गया फिर। तो यो दूसरा फेर धरया, बड़ा सा मंदी आँच करके ना। अर फिर मैं मुड्ढी ले आई, मखा इस पर बैठ के आराम तै हो ज्यागा। अर छालणी ले ली, छालणी हो री सै कत्ती जमा घिनखी। तो इसमें सुथरा तै ज्या, माड़ा मोटा किमे सीत सात का, चेड़ू का वो आवै ना छिट्टा, तो वो इसका ऊपर ही रह ज्या। असल पहल्यां तार दिया करूँ, फुई ना आया कोनी करै घणा। एक बार ताकी अर फेर चेड़ू काढ़ के ना, अर फेर दूसरे दिन फेर एक बार का टिंडी घाल के इसमें फेर ताया करूँ, तो सुथरा तै ज्या, इसमें खराब कोनी होवै। ज्यां तै थोड़ा ध्यान सा देणा पड़ै सै। कोई काम तगाजे का हो है, कोई वार का हो, तो इसमें वार बेशक लाग जाओ, थोड़ा ध्यान दिया जा न तो घी सुथरा तै ज्या, खराब ना हो, ना तो काले काले चित के हो ज्या। अर खराब होया भी कोनी करै मेरा तो, न्यू का न्यू पाया करै, चाहे कितने दिन हो जाओ, घणे दिन राखणा हो तो उसनै दो ताया करके धर दिया करूँ। अर यो ना राखणा हो जब भाई अपणे एक बार गिल गिल भाई बेकी जा जब तो गिल गिल ता के धर द्यां। फेर भीतर आ गई थी, एक दो कपड़े पड़े थे इसमें टंगे, इन मखा तह ता करके ना धर द्यूं। जैकेट पड़ी थी एक इसकी ब्लेजर कपिल की, ब्याह में गया था पहर के ना, अर इसा कमीण सै आके फिर संगवावै कोनी, न्यू का न्यू छोड़ देगा। फिर मखा ल्या धर द्यूं इसनै, कई दिन पड़्या रहेगा न्यू तो आड़ै। टेक घाल की फिर यो इसमें धर की ना अर फिर बेड में गेर दिया था। काम तो मखा करया बणैगा, वो कह्या करैं, बैरी तो मारया मरैगा, आप तो कोनी मरै। तो काम भी वही करया ही बणैगा, आप तो कोनी बणै। घणे दिन आड़े पड़्या रहेगा तो मखा यो गर्दा का भर ज्यागा। तो मखा इसने टेक के दूँ इसका मैं। अर ना ड्राई क्लीन करवाई सै, ब्याह आले भी निक्के नहीं पड़े हैं, इतना एंडी छोरा है। न्यू धर राखे हैं, दो तीन बार आ लिया, अर जाऊंगा, जाऊंगा, ले जाऊंगा, अर ना मेरा सूत बैठदा जाण का। सिर कटे है जमा ब्याणी का नी, मुँह कर दी तो क्यों काम कर दी, कर दी दोफारा हो ज्या है, ज्यां तो वार हो ज्या फिर। फिर जी को करे ना, ना तो चली जाया करदी, पहले तो काम कुम करके लेके अपनी स्कूटी फेर और कर लेंदी अपना जो किमे काम होंदा वो। अरे इब कोनी। राम राम जी, वीडियो का एंड कर लिया, तड़के ही कोनी दोफारा की चाल है। अरे इब हो री सै सांझ, 3 बज रहे हैं। हांडी वार का टेम हो गया, सांझ तो के हुई सही, बस सांझ तो बहुत वारी होगी। तो मखा एंड कर लिया। बनी गई होगी मेरे ख्याल में, लाग रही हूँ। वा वीडियो खत्म करी ने, तड़के आज गेरी थी जो 22 तारीख आली, वा खत्म कर दी, अपलोड कर दी, रोटी राटी खा के ना फिर शुरू कर दी थी। तो मखा कदे घणी बड्डी बन जाए, फिर वा काटनी पीटनी घणी पड़े, घणी बड्डी बण्या पाछे। इतना टेम किसना हो कि भाई आधा आधा घंटा ताई बैठे रहे, बस होगी 10 मिनट की हो जा, 12 की हो जा, इतनी बतेरी हो जा है, काम चल जाए इतनी में। तो और फिर उसने बना देनी, एडिट कर देनी, देख लेंगे कितनी के सै। ये मखा इसका एंड कर दिया और किमे काम धाम कर लिया। 3 बज गए, डांगर तो बांध दिए हैं। ये वो करूँगी, चाय बना के दूँगी दादी ने। 3 बजे का टेम हो गया और फिर अपना किमे पाछा देखांगे। कासण मांज के आई सूं, घी ता के आई सूं, ये काम करे सही। उठ के ने एक बार डांगर आला करके ना फिर बीच में जोटा ला लिया था। और ये फिर जोटा ला के थोड़ा सा चा बनाया पाछे, और फिर गोबर गाबर आला, और फिर यो करांगे सांझ आला। न्यू चलदा रहे दिन, एक लिकड़ गया, फिर दूसरा आ जाया है, अगले दिन वो लिकड़ जाया, फिर तीसरा आ जाया है, तड़के उग जाया है, सांझ के छिप जाया है। यही चल है सुई की घड़ी न्यू ए। रोज के आई जा है, जाई जा है, न्यू दुनिया है, आनी है, जानी है, चली जा है चक्कर सारा न्यू ए। तो इब राम राम सारया ने। वीडियो किसी लागे कमेंट करके बता दियो, पसंद आवे लाइक शेयर कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर लियो। और गर्मी होने लगी सही जोर की, जंगला खोल रही हूँ यो परड़ी कानी आला, तो इसमें तो गरम गरम हवा सी आन लाग ली। ना तो सीली आया करदी, खोल्या कोनी करदे, सारे जाड्या इन्ना बंद राख्या करा। लेकिन इब खोलनी पड़या करेंगे। ये भीतर तो ठंड लागे है और बाहर तो गरम गरम सी आवे, तो ये खोली रहूंगी तो जाडा कोनी लागेगा। तो राम राम सारया ने।